एक जाट नै एक बाणिए थप्पड़ मार दिया। इब थप्पड़ मार दिया बाणिए, और तो पार बसावै नहीं, ते क्या बोल रहे पिए, बाबा, मन तो नहीं करना से। कह दे भी करेगी। बीनक पाछै उस जाट के खेत में सांप लड़ गया, जो उसनै थप्पड़ मार्या था, बाणिए नै बेरा पट्या। हाँ, द्योते सैं। देर सै, देर कोनी। अर उनके घरां गया, चाचा, के कर रहे हो? भाई, के करां थे, भाई के तो खेत में सांप लड़ गया। हाँ? किसा था रे? भाई, काला ही बताओ, काला तो माड़ा ही। ले गए हैं भाई, फरवाण ले गए हैं उस बाई धोरै। अच्छा, ठीक सै, चल्या गया। दोपहर नै सोच्या अगले उतार लिया होगा संदेशा, रोंदे पाऊंगे, चाल ईब चाल गया। फेर गया, चाचा, के गया भाई का? भाई, कोई संदेशा नहीं, इब लग कुछ है नहीं। अच्छा, 6 बजे ही फेर आया कि तो जमा लाश तरते पाऊंगे, चाल। 6 बजे फेर जाके बोल्या, चाचा, के गया भाई का? अर वो चौधरी साहब बोल्या, भाई, आण लाग रहे हैं, मैम तै फोन आया था, भाई ठीक ठाक सै। अच्छा चाचा, असल तो सांपां में जहर ए नहीं रहा। एक बाबा था, उसनै न्यू कहण की आदत पड़गी, कर ल्यो हलवा। एक जगह घर का आगै लिकड़ै था, उड़ै माणस कट्ठे हो रहे थे, बोल्या, अरे के सै? बोल्या, छठी है बाबा। बोल्या, फिर कर ल्यो हलवा। बोल्या, हाँ, कर ल्यो भाई, बाबा कहे है। हलवा करके खा लिया। एक जगह न्यू आगे जावै था, किसे के ब्याह था, न्यू बोल्या, अरे किसे बटले हो रहे हो? बोल्या, ब्याह है बाबा। बोल्या, फिर कर ल्यो हलवा। फिर हलवा करवा दिया, ले बाबा कहे हलवा कर ल्यो। किसे के जवान मौत होगी, लाश भी कोनी आई थी, बाट में बैठे, न्यू बोल्या, अरे के किसे बैठे हो? बोल्या, भाई मर गया बाबा जवान, एक्सीडेंट हो के। न्यू बोल्या, फिर कर ल्यो हलवा। ठा के मारे गुट, मारे गुट, तोड़े के गेर आई सड़क के ऊपर। दो जणे देखे नै, बोल्या, अरे ओ बाबा किसा पड़्या? बोल्या, बाबा के ज्ञान? बोल्या, आज कर गया हलवा।